जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के एक खबर। दिल्ली सरकार के बड़ा फैसला, जल बोर्ड म कॉन्ट्रैक्ट कर्मचारी मन ल रेगुलर करे जाही। पंजाब म अमृतसर म देर रात ड्रोन ले फेंके गइस विस्फोटक, बीएसएफ के जारी हे सर्च अभियान। यूपी चुनाव बर कांग्रेस महासचिव प्रियंका गांधी आज करही घोषणा पत्र जारी। दिल्ली एनसीआर म बदलिस मौसम के मिजाज, कई इलाकन म बारिश, शीतलहर के हे अलर्ट। आम जनता बर 12 फरवरी ले खुलही राष्ट्रपति भवन के मुगल गार्डन। बंगाल के अंजुमन ए इस्लाम ह हिजाब के अनुमति दे के मांग ला लेके हुबली म करिस विरोध प्रदर्शन। अवैध रेत खनन मामला म 11 फरवरी तक बढ़िस सीएम चरणजीत चन्नी के भतीजा के रिमांड। मलाला यूसुफजई ह कहिस, हिजाब पहिने लड़की मन ला स्कूल जाए ले रोकना भयावह हावे। छत्तीसगढ़ म खाद के संकट, केंद्र सरकार ह राज्य के कोटा म 45% के कटौती करिस, अब तक 3.2 लाख मीट्रिक टन रासायनिक खाद ही मिल पाइस हे। भारत वेस्ट इंडीज के बीच वनडे सीरीज के दूसरा मुकाबला अहमदाबाद म होही। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।